बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम डियर स्टूडेंट्स, अॼु असां हिकु दफ़ो ॿीहर अव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहियूं। अॼु असां 12 किताब जे हवाले सां सबक़ टियों सिखंदासीं। टें सबक़ में जेके अखर या जेके आवाज़ इस्तेमालु थियल आहिनि उन्हनि खे सम्झंदासीं। पर क्लास शुरू करण खां पहिरीं असांजी अव्हांखे गुज़ारिश आहे त जेकॾहिं अव्हां अञा ताईं असांजे चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो त हींअर ई सब्सक्राइब करियो ऐं बेल आइकन खे बि प्रेस करियो त जीअं हर अचण वारी वीडियो अव्हां ताईं पहुची सघे। यादि रहे त हर सुठी ॻाल्हि सवाब जारिया में शामिल है। जेकॾहिं तव्हां हिन वीडियो के पसंद कंदव त पंहिंजे दोस्तन सां भी ज़रूर शेयर कयो त जीअं वध खां वध दोस्त इन मां फ़ाइदो हासिल करे सघनि। सबक टियों में जेको असांजो पहिरियों कंटेंट आहे उहो आहे भित। हाणे भित में जेके अखर इस्तेमालु थियल आहिनि उहे ॿ आहिनि, हिकु भे ऐं ॿियो ते। हाणे इन्हनि जा जॾहिं असां आवाज़ सम्झूं था त आवाज़ इन में इस्तेमालु थियल आहे ज़ेर जो, यानी गुज़िरियल सबक़नि में ज़बर या अलिफ जो इस्तेमालु थियल हुयो, पर हिन क्लास में असांजे ज़ेर जो इस्तेमालु थियल आहे उहो सम्झूं था। हाणे हिननि खे असां कीअं पढ़ंदासीं, जीअं भे ज़ेरे भे ते ज़ेरे ते, यानी भे ऐं ते जेके ॿ अखर हिन में इस्तेमालु थियल आहिनि इन्हनि में वरी ज़ेर जो इस्तेमालु थियल आहे, त उन्हनि खे कीअं पढ़णो आहे, कीअं पढ़ूं था। भे ज़ेरे भे ते ज़ेरे ते भिते। उन खां पोइ ॿियो लफ़्ज़ आहे हये ज़ेरा ही, अलिफ ज़बरा अ ही अ। भे ज़ेरे भे ते ज़ेरे ते भिते, साॻियो ई लफ़्ज़ रिपीट थियो आहे। अलमद आ हये हे आहे, यानी भित हीअ भित आहे। हाणे इन में छा आहे, ज़ेर जो इस्तेमालु कयो आहे। साॻिए तरीक़े सां असांजो ॿियो लफ़्ज़ अचे थो छित। छे ज़ेरे छे ते ज़ेरे ते छित। हिन में बि ॿ अखर इस्तेमालु थियल आहिनि, यानी हिकु छे ऐं ॿियो ते। उन खां पोइ लफ़्ज़ अचे थो हये ज़ेरा ही, अलिफ ज़बरा अ ही अ। वरी छे ज़ेरे छे ते ज़ेरे ते छित। अलमद आ हये हे आहे। हाणे हीअ ऐं आहे इहे ॿ लफ़्ज़ बार बार रिपीट थींदा। हाणे इन में छा आहे, छित हीअ छित आहे, यानी छे ऐं ते जो ज़ेर सां इस्तेमालु जॾहिं कंदासीं त इन अंदाज़ में इन्हनि जो आवाज़ इस्तेमालु कबो। उन खां पोइ ॿियो लफ़्ज़ अचे थो तिॾ। ते ज़ेरे ते ॾाल ज़ेरे ॾे, तिॾ। हये ज़ेरा ही, अलिफ ज़बरा अ ही अ। वरी अचे थो ते ज़ेरे ते ॾाल ज़ेरे ॾे, तिॾ। अलमद आ हये हे आहे, तिॾ हीअ तिॾ आहे। यानी हिन में बि ॿ अखर इस्तेमालु थियल आहिनि, कहिड़ा, हिकु ते ऐं ॿियो ॾाल ॾेडर। इन्हनि सां गॾु ज़ेर जो जॾहिं इस्तेमालु कंदासीं त वरी इन अंदाज़ में पढ़ंदासीं। उन खां पोइ जॾहिं सबक़ जो हेठियों हिसो असां पढ़ंदा आहियूं, यानी हेठि जेके वर्ड ॾिनल हूंदा आहिनि उन्हनि में गुज़िरियल क्लास ऐं उन खां पोइ हलंदड़ क्लास जा कुझु अखर ऐं कुझु आवाज़ शामिल हूंदा आहिनि। जीअं पहिरियों लफ़्ज़ आहे अॾ, अलिफ ज़बरा अ ॾाल ज़बरा ॾ, अॾ। इहो असांजे पहिरें सबक़ मां रिपीट थियो आवाज़। गाफ अलिफ गा, ॾाल अलिफ ॾा, गाॾा। इहो असांजो जेको ॿियो सबक़ हुयो अलिफ जंहिंमें असां इस्तेमालु कयूं पिया, उनजो वर्ड रिपीट थियो आहे। उन खां पोइ भे ज़बरा भ, गे अलिफ गा, भॻा। ते ज़ेरे ते खे अलिफ खा, तिखा। वाव ज़ेरे वे, खे ज़बरा ख, विख। छे ज़बरा छ, टे ज़बरा ट, छट। इहे जेके बि असांजा अखर ऐं आवाज़ आहिनि जेके असांजे सबक़ टे में शामिल आहिनि उहे अॼु असां सम्झिया आहिनि। उमेद था कयूं त अव्हांखे हीअ क्लास ज़रूरु पसंदि आयो हूंदो। असांखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।